अहंकारी हूंदो आहे न ऐं मूढ़, उनखे सुठी ॻाल्हि बि ख़राबु लॻंदी आहे, हितकारी ॻाल्हि बि अहितकारी लॻंदी आहे। असां केतिरा दफ़ा चयो आहे लोभ छॾे ॾियो, अहंकार छॾे ॾियो, लोभ जे चकर में किथे न फासो, त माण्हुनि खे इहा ॻाल्हि वणी आहे छा? हितकारी ॻाल्हि न वणंदी आहे, कारण इहो ई लोभ ऐं अहंकार, लोभ मोह अहंकार। ॻाल्हियूं ॿुधण में ईंदियूं आहिनि कि फ्रॉड पिया था थियनि धर्म जे नाले ते। कोई बि परमात्मा सां कोन पियो थो जोड़े, तथा कथित धर्म गुरु हू लोभ पियो थो ॾे, भ्रम पियो थो विझे कि ही कमु थींदई, ही कमु थींदई, ही कर, ऐं वरी डपु ही न कंदे त ही नुक़सानु थींदई। त मूंखे ॿुधायो, छा इन में ॾोहारी केवल उहो धर्म गुरु आहे छा? न न। ऐं ॿियो मां ॿुधायांव नई स्टडी, ही जेको फ्रॉड जो शिकार थिए थो न, उहो खुदि कंहिं ॿिए सां फ्रॉड करे चुको हूंदो आहे। इहा अथव ख़बर? ही त ॾाढो बची वेंदा आहिनि आसानीअ सां कि अलाए असांखे कहिड़ी ख़बर, असां त भोला भाला माण्हू, कॾहिं असांखे हिन पंथ फासायो, कॾहिं हिन पंथ। न, पहिरीं तो कंहिंखे फासायो, तो पाण खां घटि वारे सां फ्रॉड कयो। इहो नोट कजो, जेको ॿियनि सां फ्रॉड कंदो आहे न, छोटो मोटो फ्रॉड, जेको इहो चवंदो आहे कि मूंखे मां हीअं एक्शन बाजी जेको झाड़ींदो आहे, पोइ हिनखे हिन जो बाप मिलंदो आहे, त बचंदो केरु फ्रॉड खां? जंहिं पाण कॾहिं कंहिंसां फ्रॉड न कयो हुजे।